इन हवाले सां लाइन ते मौजूद आहे STP चेयरमैन डॉक्टर कादिर मक्सी। डॉक्टर कादिर मक्सी साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। डॉक्टर कादिर मक्सी साहब, सिंध रवादारी मार्च जी रस्ता रोक कई वई, तशद्दुद कयो वियो, गिरफ़्तारी कई वियूं, पुलिस साफ़ इन खे बि बख़्श न कयो, इन हवाले सां अवां जो कहिड़ो मौक़िफ़ आहे? ॾिसो, जारियत जो जहान आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी सॼी दुनिया में जमहूरियत जा लेक्चर ॾींदो आहे। बिलाल भुट्टो ऐं पीपल्स पार्टी जा सभु क़ाइदीन जेको आहिनि त असांजी वॾी जमहूरी पार्टी असां जमहूरियत जे लाइ पंहिंजा लीडर शहीद कराया आहिनि, पर हुनमें सिंध में हुननि जो रवैयो हिकिड़ो बदतरीन ऐं जाहिराना फाशिस्ट ऐं जागीरदार मेंटेलिटी जो अकास आहे। ही जेके बि सिंध जा माण्हू, नौजवान, भेनरूं, अदड़ियूं, असांजूं न्याणियूं, इहे सभु कराची आया हुया त हुननि खे पंहिंजो सिंध जो जेको हक़ीक़ी पैगाम आहे त सिंध जा माण्हू कॾहिं बि सभिनी मज़हबनि जो एतिराम कनि था, सभिनी इंसाननि जो एतिराम कनि था। असां वटि मज़हबी मुनाफ़रत न आहे, न मज़हब जे बुनियाद ते नफ़रतूं आहिनि ऐं हू मज़हबी रवादारी मार्च खणी आया हुआ ऐं उन्हनि ते इन क़िस्म जो वहशत ऐं तशद्दुद जीअं को अफ़गान जा कटक काए आया हुजनि, को तातारी हलाकुनि जा कटक ऐं तलवारूं ऐं तोबूं खणी आया हुजनि, जंहिंखे पुलिस इन तरीक़े जो ट्रीट कयो आहे, इहो इंतहाई क़ाबिल मज़मत आहे। असांजो मुतालबो इहो आहे त हिननि पुलिस वारनि खे फिलफोर जेके बि ज़िम्मेवार आहिनि थियण ते उन्हनि खे फौरी गिरफ़्तार कयो ऐं गिरफ़्तार जेके बि न्याणियूं आहिनि, नौजवान आहिनि, उन्हनि खे आज़ादु कयो ऐं इन जी हिकिड़ी जुडिशियल इंक्वायरी करायो त ही शैतानी कंहिं कई आहे। जे चीफ मिनिस्टर कई आहे त चीफ मिनिस्टर अकाउंटेबल हुजे, जेकॾहिं SP DIG सित जी शरारत आहे त उन्हनि खे फिलफोर मुअत्तल कयो वञे। डॉक्टर कादिर मक्सी साहब, सिंध रवादारी मार्च जी रस्ता रोक कई वई, तव्हां ॾिठो पुलिस जी रवायत कहिड़ी रही, न्याणियुनि खे तज़लील जो निशानो बणायो वियो, इहो कहिड़ो पैगाम था सम्झो, तव्हांजो छा चवणु आहे इन हवाले सां? सिधो सिधो इहो चवणु चाहिनि था त तव्हां सिंधी कराची न अचो। कराची जेका हिननि लीज ते ॾेई छॾी आहे। मां त सालनि खां चवंदो आहियां त जेको वज़ीर आला कराची में वज़ीर आला महल में वेठो आहे, उन ग़रीब खे कराची में SHO रखण जो इख़्तियार कोन्हे। हिननि कराची लिखी बगड़नि जे हवाले करे छॾी ते को बि सिंधी एक्टिविटी थींदी त इन क़िस्म जो सिंध जे माण्हुनि खे तशद्दुद खे मुंहुं ॾियणो पवंदो ऐं जेका ॻाल्हि जेका आहे इहो अञा वधीक सिंध में बेचैनी, गुस्सो ऐं कावड़ पैदा कंदी ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी पंहिंजी सियासत खे इंशाअल्लाह असीं हिन जी सियासत खे दफ़न करे सिंध में हिकिड़ा नवां बुनियाद क़ाइमु कंदासीं, जीअं सिंध जा माण्हू कराची खां वठी कश्मीर ताईं पंहिंजे वतन जी मालिकी करे ज़िंदा एहसासनि सां जी सघनि। डॉक्टर कादिर मक्सी साहब, घरू वज़ीर ज़ियाउल हसन लंजार चयो त कलम 174 लागू हुयो, जंहिं सबबि हालतूं अहिड़ियूं पैदा थी वयूं जो पुलिस ते तशद्दुद कयो आहे। इन मौक़िफ़ खे, घरू वज़ीर जे मौक़िफ़ खे अवां कीअं था ॾिसो? मुकमल तौर ते रद्द था कयूं। छाजो प्रेस क्लब ते 144 कलम हूंदो आहे, रोज़ पिया मुज़ाहिरा थींदा आहिनि, छाजो 144 कलम आहे? ही 18 अक्टूबर ते सुभाणे जलसो करण वञनि पिया पीपल्स पार्टी वारा कारता जे शहीदनि जो, उन्हनि जे लाइ 144 कोन्हे। बाक़ी जेकॾहिं असां पंहिंजे वतन जी सुञाणप लाइ निकिरूं था, इहो 144 आहे। इन बकवास खे मां रद्द थो कयां। वॾी महिरबानी KT न्यूज़ खे टाइम ॾियण लाइ डॉक्टर कादिर मक्सी साहब।